मोको कहाँ ढूंढे रे बंदे, मैं तो तेरे पास, ना मैं देवालय, ना मैं मस्जिद, ना काबे कैलाश, मैं तो हूँ तेरे पास। जमेरिन जय धर्मे जोहार। आइए हम एक हिंदी और कुँड़ुख़ कहानी सुनते हैं। सचमुच ईश्वर हमारे हृदय में है। सृष्टिकर्ता निर्माण करने के बाद, अन्ती धर्मेस आलारिन कमचका गही ख़ोख़ा नू, सृष्टिकर्ता परमेश्वर ने बड़ी दुविधा में पड़ गए। अन्ती धर्मेस बड़ा ही ओन्टा अचरज नू पड़ारस केरस। यह दुविधा परेशानी का कारण था कि अन्ती आलारिन कमचस की ओन्टा परेशानी सबक मंजा केरा। उनके द्वारा बनाए गए इंसान का रवैया कि इंसान के साथ जब भी कोई बुरा होता है, कि धर्मेस गही कमचका आलर गने आर गही रवैया कि जब भी आर गने एकअम हूँ गलती मनी, मलदव मनी, तो अपना भड़ास सृष्टिकर्ता पर निकालता है। तो तंग्है हुरमी भड़ासन अन्ती धर्मेस मइय्याँ ओथोरनर। जब कोई मुसीबत आती है तो भगवान के द्वार खड़ा होकर अपनी परेशानियाँ गिनाने लगता है। जब आर गे इन्द्रिम भी मुसीबत बरई, दुखे तकलीफ मनी, तो अन्ती आस होरमर धर्मेस मइय्याँ अदी खींच खोफन भड़ासन ओथरआ हेलरनर, आस गे दिम नेआ हेलरनर, गोहरारआ हेलरनर कि एंगा गे दिम ने एन्देरगे धर्मे। हमेशा कुछ न कुछ मांगते रहते हैं और अन्ती हुरमी उल्ला इन्द्रिम मला इन्द्रिम अन्ती आर नीनुम रअनर। ऊपर वाला बहुत दुखी था, अन्ती धर्मेस बड़ा अचरज और दुखी मंजस केरस। यह हर इंसान की आदत बन गई थी और अन्ती इदी होरमा आलर गही ओन्टा आदत बंचा केरा। इस समस्या का हल के लिए भगवान ने सभी देवदूतों की बैठक बुलाई। अन्ती इदी गही समस्या गही हल ओथरआ गे अन्ती धर्मेस जमे दूतारिन अन्ती ओन्टा बैठक में कियस और कहा, शायद मैं मनुष्य को रचना कर मैं बहुत संकट में पड़ गया हूँ। और बाचस, मैं एन आलर अन्ती कमचकन की अन्ती बड़ा ही अचरज संकट में पड़ारकन केरकन। हर इंसान दुख में मुझे ढूंढते रहता है कि होरमा आलर तंग्है दुखे तकलीफ और अन्ती इन्द्रिम अइय्यन एंगन होरमन बेद्दनुम रअनर। मुझ तक पहुँचकर अपनी परेशानियाँ बताता रहता है और एंग्है दरसर के अन्ती हुरमी तंग्है परेशानी तिंगनुम रअनर। इसलिए जो मुझे कोई ऐसा स्थान बताओ कि मनुष्य मुझ तक कभी ना पहुँच सके। औंगे नीम एंगन एन्ने अड्डा तेंगा कि असन आलर इकला हूँ अंड़सा पोल्लोर। भगवान के इस प्रश्न को सभी ने अपना विचार रखा। धर्मेस गे अन्ती इस इय्या नू होरमर तंग्है तंग्है विचारन उइय्या हेलरर। किसी दूत ने कहा, आप किसी दूरस्थ पहाड़ की चोटी पर चढ़ जाएं। ओन्टा दूतस बाचस कि नीम मेर मेच्छा पहाड़ नू अरगा काला। भगवान ने कहा, मनुष्य बहुत तरक्की कर गया है, वहाँ मनुष्य को पहुँचना कोई बड़ी बात नहीं है। आलर अन्ती अज्जम तरक्की नंजकनर, असन अंड़सना कोई आलर गे कोहा कत्था मल्ली। मिखाइल दूत ने सलाह दी, आप अंतरिक्ष में चले जाएं। ओन्टा दूत बाचा कि आर नीन अंतरिक्ष नू चला काला, वहाँ मनुष्य नहीं पहुँच सकता। असन धर्मेस, असन अन्ती आलर पोल्लनर अंड़सा। भगवान ने कहा, इंसान वहाँ जाने के लिए भी कोई यंत्र बना लिया है। धर्मेस बाचस, आलर अन्ती असन हूँ काला गे बहुत सारे राकेट यंत्र अंतरिक्ष नू काला गे हूँ कमचका चिच्चका रअनर। वहाँ भी राकेट के सहायता से मनुष्य कभी भी पहुँच सकता है। असन हूँ आलर अन्ती अदी ही सहायता करे, एकअम बकी हूँ अंड़सा ओंगनर। राफेल दूत ने कहा, आप समुद्र के अंदर चले जाएं। ओन्टा दूतस बाचा कि नीन अन्ती एकदम समुद्र के ढेर किय्या चला काला। आलर असन इकला हूँ पोल्लोर अंड़सा। और ना आलर गे आवाज काला ओंगो। धर्मेस बाचस, ईश्वर ने कहा, यह प्रयोग तो मैं बहुत पहले ही कर चुका हूँ। इंसान मुझे खोजते खोजते समुद्र के तह तक चला जाता है। इदी गे प्रयोग एन अग्गेम नंजकादन, इदी अग्गेम नंजकादन कि एंगन बिद्दनुम बिद्दनुम असन हूँ अंड़सनर कानर। भगवान, अंत में एक छोटे देवदूत ने कहा, और फिर ख़ोख़ा नू ओन्टा एकदम छोटे ले दूतस बाचा, भगवान, आप इंसान के हृदय में निवास करें। भगवान, नीन आलर गही जिया भितरे नीन कोरआ काला। मनुष्य आपको तलाश सभी जगह करेगा, पर अपने हृदय के अंदर झांक के नहीं देखेगा कि आलर अन्ती निंगन हुरमी जगह बेद्दोर, लेकिन तंग्है जिया नू किल्ला हूँ झकअर की मला, एन्ने झकअर की मला एरोर। सच, सृष्टिकर्ता को यह बात बहुत पसंद आई। अन्ती धर्मेस गही कत्था दन्ती बड़ा दव लग्गिया। इसके बाद भगवान मनुष्य के हृदय में निवास करने लगा। और अन्ती तबे ती धर्मेस अन्ती होरमा आलर गही जिया भितरे रआ हेलरस, जिया भितरे रआ हेलरस। और मनुष्य आज भी अपने अंतरात्मा में खोजने के बजाय जगह-जगह ढूंढता फिरता है। और सचमुच नू अन्ती धर्मेसिन आलर इसान असान बिद्दनुम बिद्दनुम रअनर, लेकिन तंग्है जिया भितरे कभी मला बेद्दनर। वीडियो को अंतिम तक देखने के लिए धन्यवाद। सभी को जय धर्मेस, जोहार। यह यहाँ कहानी इस पुस्तक से लिया गया है, What an Idea Sir जी। तो ऐसे ही कहानी सुनने के लिए हमसे जुड़े रहें। सभी को जय धर्मेस, जोहार।